सिंदरी ले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। तीन काली पुंकुली ले निंग्है हेद्दे बरदम। प्रेम नेआ बरदम आयो। जय करम बाबा। शक्ति मेरन हेलम बत्तर चिआ और होरमर गे जिया कायन शक्ति चिआ, होरमर गे जीवन उन्नति तरक्की नना आशीर्वाद चिआ। जय करम बाबा। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय श्री प्रकार की, हाल क्या की, प्राकृतिक की शोभा में आता। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। जितना भी बरोर मेननर होरमर। बहुत ही किस्मत। जय चाला। आयो का तैयारी नन्ना, पूजा नन्ना जी। आदमी मेरी बात के, हाँ ना, जो भैया सारा आदमी में। पूजा बाबा आज खोलना क्या? कहाँ बोल रहा है, बनता है? नायगा? नायगा, और नायगा से मतलब तो धर्मेंद्र बाबा से आज उपास होला। हाँ, तो मैं बाबा इधर, आज पखना झपका रहा था, ये भी और मार दे, सुख शांति चीज और शक्ति चीज, ताकत चीज। जय चाला आयो। जय चाला आयो। होरमारी। ताकतवर कमके। ताकतवर कमके। अपना बल्ला। की धरती। मंजका रहचका। इन्ना है। होरमर। सखुआ मन्ने। सखुआ मन्ने। शक्ति मन्ने का। बड़ा की। वीर मेले रखा। आशीर्वाद चिके। जय चाला। जय चाला। जय चाला। होरमर एरके, है ना, पूजा मन के बाद में एरके, है ना। एदा के मम्मी ने एदा के। पान बाबा तो उठवा दे एदा के, है ना। पान बाबा से इसके एदा के, अत्रा एदा के, अत्रा बहनों ने। जय सरना। शक्ति के एकासे वरी एरा। से ले धर्म की सही अगुवाई मनी, धर्म की सही काम मनी तो धर्म ऑटोमेटिक नम्है मइय्याँ धर्म से आशीर्वाद करती, है ना? हुरमी गे सुख शांति चिके चाला आयो। जय चाला आयो। हुरमी मनवा गे इन्ना आदिवासी आलर एक झुंड नना लगी दिन चाला आयो। इन्ना हुरमी आदिवासी आलर गे इन्ना सुख और शांति चिके। इन्ना निंग्है आलर बेड़ारके रहचर आयो, लेकिन नीन विश्वास चिचकिन, तो इन्ना निंग्है आदिवासी आलर, निंग्है हेद्दे दुआ और शांति नेआ लगनय आयो। इन्ना होरमा गे, जितना भी सन बरचका नय, होरमा गे, होरमा ही परिवार नू, इन्ना इस्ते के सुख और शांति चिके। जय चाला। हाँ, लोटा दा। बरा, धर्मेंद्र आयो गर जितना रहता। जोर से बरखा, जोर से बरखा। जय धर्म, जय धर्म, जय धर्म, जय धर्म, जय धर्म। तो नजदीक आओ। जय धर्म। तो एन ओन्टा संदेश चिआ बेद्दालदन, सचमुच इन्ना पकरी टोली पद्दा की धरती नू छत्तीसगढ़ नू एम बरचकादम, करीब करीब 20-25 झन आलम बरचकादम धर्मेसिन सरना एड़पा की अगुवाई नू और इन्ना ई सखो मन्ने एरादर, ई सखो मन्ने के बारे में पता मल रहचा, लेकिन सचमुच इसन बीर अम्मे की रूप नू रिश्तार चिआ लगिया और ई टांगरा नू अम्मे उरखना बहुत ही मायने ये एन्ने लेखम उरखी रहचा, होटवार राँची की सरना नू असन हूँ जितना भी अम्मेन बरचर एमसरर आर की रोग दुख खतम मंजा और जितना भी अम्मेन अगर टच भी नंजर आर की बीमारी सिमारी दूर मंजा, जो चाहचर आ चीज पूरा मंजा केरा। तेन नायका बाबासिन बओन कि थोड़ा सा एदा चे बुधिया बाबा, एकासे मन्ने नू एदा चे दिन लगे जय चाला आयो। इन्ना पूरा दुनिया निंग्है शक्तिन एदा लक्कर अदम। एमा गे जय चाला आयो। ई लेखा ई सखो मन्ने नू अक्कुन शक्ति के रूप दत्ता खड़का जोर से जय चाला। लगे अन्ने तो पूजा होने के संगे संगे लगे थोड़ा। हाँ। जय चाला आयो। जय। शक्तिन एरर की पत्तर काम अक्कुन एम एकल पूजनर की एम आशीर्वाद नेआलदम। जय चाला आयो। अरे ख़ेख़ेल नू पूजना गड्डी नू, गड्डी नू, गड्डी नू। जय चाला आयो। एम एकल पूजा करदम, धम्म चिअर की एम सिंदरी चिआ लगदम। जितना भी बरओर, सखुआ मन्नन ती आशीर्वाद चिके, होरमर गे चिके, होरमर गे उन्नति तरक्की नना गे आशीर्वाद चिके। सिंदरी चिअर की एम पूँप चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम, पूँप चिअर की एम तीखिल चिआ लगदम, आशीर्वाद चिके। जय चाला आयो, जय चाला आयो, जय चाला आयो। उपास आयो करा दे नोड़ा, नोड़ा दे, नोड़ता दे। हाँ, नोड़ता दे। उपास आयो को नोड़ा, जय मिला, धर्म आयो को नोड़ा जितना रअदर। नीचे चढ़ावे। धर्म आयो। नीचे चढ़ा, पूरा पानी। एम सरका होरमर है ना। लगे जय चाला। एम होरमर। निंग्है शक्ति झंडा। एम चिआ लगदम। एमा गे, होरमर गे आशीर्वाद चिके और जितना भी भटकाव रई, होरमी रोके चिके और स्वयं के धर्म नू आस्था और विश्वास चिआ के। जय प्राकृतिक चाला आयो। मन्नन ती एमा गे आशीर्वाद चिके। जय चाला, जय धर्म बाबा, जय सत धर्मेस। होरमर बाकी एड़पा मिंदरना लेखा ना। जय चाला आयो। जय प्राकृतिक। उठबा हो, लज्जे लगी का नहीं माजी। अना, होरमर के होरमर बरचका तो होरमर बा नी। जय सत प्राकृतिक चाला आयो। मतलब समर्थक मलकर चला था। अना, जरा तो होरमर, ताके बना रे। जय चाला आयो। ताली खरका चांगोन। मन्ने की होता भजन मनो है ना, मन्ने मन्ने नु। अदिक बाद निकले, संगे संगे पूजा मनो, करने पूजा मनो है ना। जय चाला, जय सरना। नायगा नीन पूजा नना पाले, उपास पूजा नना। भजन पाड़ा। जय धर्मे। सखुआ महन नू रअदी चाला आयो, नीन चिके आशीर्वाद। जोर से पाड़ के ना। सखुआ महन नू रअदी चाला आयो, नीन चिके आशीर्वाद। बैटरी बचा लो। और दोस्तों, शाबाश। हे चाला आयो, नम्है आशीर्वाद चिके। इसे जितना भी बरचका रअनर पकरी टोली पद्दा की धरती नू, और नम्है आशीर्वाद चिके, और बात इसके लिए सब कुछ चिके। माला पाचिया, माला, माला। बहुत अच्छा। सवाल कंट्रोल होते। माला और टोपी अपना धीरे धीरे और अपना भजन वाले को सुबह सुबह काले और एकासे नाम काबा सिर्फ पिता अब सुख खता की जगह थी। हाँ, बहुत दिनों से पूजा होता। सामने तक आए, बाबू, बाबू। सामने तक आए। हापामुनी, घाघरा थाना, जिला गुमला, धर्मेसिन सारना एड़पा शाखा नंबर 1 गही धर्मायो, और ओंघोन जय धर्मे। हाँ, तो इन्ना पकरी टोली धरती नू बरचका गेच्छा गेच्छा ता हेद्दे हेद्दे ता अयंग बंगायो होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मे। तो एंग्है नामे हके जयमिला उराँव। और इन्ना सारना एड़पा कोलरा, तो आ सारना एड़पा ता धरम आयो और एंग्है शाखा नंबर 23 नंबर हिके। होरमारिन सौंसे जियन ती जय धर्म। चलो सरका चंगो। तो ई लेखा 1 साल 2 महीना मंजकी रई और 23 ठो सारना एड़पा कोलरा केरा। ई धरती नू छत्तीसगढ़ नू हूँ नेका गे सारना एड़पा होना रई, नेका गे शक्ति होना रई, नेका गे धर्म की नलख नना रई, आ संपर्क ननके और जल्दी से जल्दी होना की कोशिश ननके। एन उल्ला और माखा इय्यम लक्कर रअदन, इय्यम काम नना लक्कर रअदन और ने ने होर अदिन एन अक्कुन नामे तेंगा सकदन, लेकिन अदिन तेंगोन होले बरन चितरंजन उराँव चमत्कार कर रहा है। अन्ने चमत्कारी की चक्कर नू नमा गे रअना मल्ला और नमा गे ई सरना झंडन चीरा झंडा मल्ला बअना। चीरा झंडा एन्दरा मल्ला बअना, चीरा झंडा इदिन मल्ला बअना, नमा गे इदिन बअना रई सरना झंडा, या शक्ति झंडा, या चाला झंडा, है ना? ताली खड़का चिआ। ध्यान रखे, है ना? ई झंडा की बहुत कोहा शक्ति रई और ई शक्ति गने नाम जुटरोत कालो। तो अक्कुन ओन्टा बढ़िया से ई धरम आयो गुरु अगुवाई ओन्टा जोरदार भजन मनो, अदिक बाद में नाम लास्ट सिरा सीता ननोत, है ना? और सिरा सीता एकासे नन्तादन अदिन सिखिर के और काल के, है ना? नाम जल्दी पुतना ती पहले पहले मुंजो चो तो नेका गे कत्था मल ख़क्खरा, नेका गे भजन मल ख़क्खरा, नाराज अमके मना, नाराज मल मनोर, चाला आयो नाराज मल मनो। ने ने नाराज मल मनोर ख़ेक्खा चोदा। अगर भजन मल ख़क्खरा, वक्ता मल ख़क्खरा, समय मल ख़क्खरा, अन्नु नीन धरम घड्डा नू बरचकय, निंग्है पुण्य गही उदय मनो, निंग्है चाला आयो भर भर के आशीर्वाद चिओ। जय करम बाबा, जय करम बाबा। ओन्टा जोरदार भजन, अदिक बाद नू धर्मेस बाबा गरिन, नम्है आयो बाबा गरिन, चाला आयो वही कमला होके दुख चिआ, नीम दुख मल चिओर, नीम खुश मल कलो। जय चाला, हे चाला आयो। तो नेका गेम दुख तकलीफ परेशानी मनी अबड़े गोहरारना की तरीका हूँ नमक सिखना रई, अर्जी बिनती नना की तरीका हूँ सिखना रई कि बअनर की हे चाला आयो, हे सत धर्मेस, ई निंग्है दिम कम से कम ख़ेख़ेल बीड़ी बीनको हिको, ई तीखिल निंग्है दिम हिको, निंग्है नामे नना की तीखिल ने शक्ति नना लगदन, ई धरम बाबस गही जिया काया नू जो भी रोग दुख तकलीफ रई अदिन उर्मी नीन तरकुटी ननके और सुख चिके, शांति चिके। बस इवंदा बअना रई, मानी जिया ती छल कपट मला, लोभ नू मला, लालच नू मला और छल कपट ननोर ले कोई प्रभाव मल बनो, है ना? ताकि जय चाला। जय चाला। ठीक है, सारना एड़पा तो झंडा ठेकवा है ना? गजब। तो नंजका होरमर अक्कुन ख़ोख़न बरती है, हाँ, हुई अच्छी, 5 मिनट में, है ना? ताकि जय चाला, बाबा ठीक से टंगा, खेला बढ़िया से टंगा, और म्यूजिशियन भी तैयार रखे, है ना? तेन बाद दल कच करें ना, निमकी, अक्कुन, हाड़ी बना, हाँ, दरिया, अक्कुन बाद दल करके नम्है धरम एन्दरा हिको, जोर से बा, जोर से, और जोर से, और जोर से। बहुत अच्छा। चाला आयो मेंजा। और नाम प्राकृतिक ही पुजारी हिकदत। नाम एन्दरा पुजारी हिकदत? नाम एन्दरा पुजारी हिकदत? प्राकृतिक ही। जय चाला। तो इसन ने ने शक्ति रूपी हिकदर, भितरे बंचकी रई सारना एड़पा गही अड्डा। नेका गे दुख मनी, तकलीफ मनी, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 7 दिन, 8 दिन, 21 दिन बरते बरते कतनो बड़ा बीमारी छूमंतर मनो कालो। बस इसन बरअर की बरना रई, तीखिल ओन्दरअर की बरना रई, तीखिल धरअर ख़न्ने मेंखना रई, इसन तीखिल रहचा। तीखिल धरअर ख़न्ने मेंखना रई और गोहरारना रई कि हे चाला आयो, एम इन्ना सारना एड़पन बरचकादम, एम्है रोग दुखन नीन चहती के चतुर। है ना? इन्ना नारे धरअर की ख़न्ने मेंखा ओक्कना रई, 3 से 4 से 5 मिनट गूटी, है ना? एम यहीं ने देखा। ओक्कना रई, अदिक बाद में निंग्है जैसे ओक्कर चाला आयो धर्मेस और करम बाबस के नाम चुकर, अइसने निम्है जिया नू शांति बरआ हेलरो। अदिक बाद नू दूसरा उल्ला करम बाबस के, तीसरा उल्ला एन ओन्टा ओन्टा लिखा गे चिओन, है ना, नम्है शक्ति कुटा मुड़मा गही। अदिक बाद नू चौथा उल्ला नम्है सरना पद्दा अन्ता गही सरना गही, अदिक बाद नू सिरसिता ककड़ो लाता गही डबनी चिओन, मतलब 21 दिन निंगा गे पूरा नन्ना रई। एकअम भी लाइलाज बीमारी रई, एकअम भी मल ठीक मंजरना रई, अबड़ा बेठू खुरनी ई सारना एड़पन दे भितरिन ती ठीक मनो कालो। तसी ती इकरन मोख़ना भी रई, है ना? इदिन मोख़ना रई। और नीन अगर बरआ लगदी, निंग्है हालत मल बरआ लगदस सरना अड्डा नू या पूजा अड्डा नू, तो आस गही प्रति निंगा गोहरारना रई कि हे चाला आयो, आस गे एन्ने नामे के एंग्है आलस हिकदस, आस पूजा पाठ नू, मतलब, ध्यान मल चिदस, नशा नू रअस, ओन्ना मोख़ना रअस, आस गही बिचारन दव ले ननके बअर की निमा गे अर्जी नन्ना रई, है ना? लेकिन आसिन बअना मल्ला, निंगा गे खुद चाला आयोन बअना रई, है ना? अदिक बाद नेखा दिम दुख और तकलीफ रई, ख़द्द ख़र्रर मल पढ़ा लिखा लगनर और आर परेशानी हालत नू रअनर, अबड़र फिर नमा गे धर्म कुड़िया और लूर कुड़ियन ती नमा गे आशीर्वाद होना रई। नेखा ती? जोर से बा, नेखा ती? धर्म कुड़िया। और नेका गे तेज ज्ञान चाहिए, नेका गे नेकम तेज बुद्धि चाहिए, नेका गे ज्ञान बुद्धि का आशीर्वाद चाहिए, आर गे नेखा ती आशीर्वाद होना रई? डबनी चिउन ती। नेखा ती आशीर्वाद होना रई? डबनी चिउन ती विवेक शक्ति नेना रई, विचार शक्ति नेना रई, एंग्है विचार शक्ति बढ़िया चिआ। इन्ना नम्है विचार शक्ति कमजोर मंजका की चलते नाम आपस आपस नू लड़ा, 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 नाम खुद चौपट मना लगदत और नम्है धर्मन चौपट नंजका चिचकत और नम्है समाजन हूँ चौपट नंजका चिचकत। अक्कु नमा गे ठीक मन्ना रई। एन्देर मन्ना रई नमा गे? ठीक मन्ना रई, है ना? नाम पहले गलत रहचकत, गलत रहचकत। अब अक्कु नमा गे एड़पा कालर की नीम तीन बार बाकी चिके, हे चाला आयो सारना एड़पन केरकचकम अक्कु एम ठीक मनो, बअर की निशान लपका के चिके। ठीक मन्ना के निशान ने रई, इरगदर। ठीक मन्ना के निशान एन्ने तीन बार लपका के चिके और बलि नू कोरना ती पहले नीम गोड़ लग के चिके, अदिक बाद नू निम्है एड़पा नू परिवार नू धर्म की शक्ति कोरो कालो, चाला आयो शक्ति करो और शैतानी शक्ति गुट्ठी हुरमी समाप्त मनो कालो, तरकुटी मनो कालो, है ना? देखिए, जय चाला, जय चाला। और नाम प्राकृतिक की पुजारी हिकदत, से नम्है पूजा ननो आलर धरम आयो गर रअनर आर गुट्ठी एन्देर नन्नर, बहुत ज्यादा छुआछूत रअनर। छुआछूत नेकन अमके नन्ना। नेकन डाइन बिसही बआ अमके, नेकन हीड़ा खाड़ा अमके, है ना? नेकन नफरत अमके नन्ना, नेका धरम के बारे नू अमके बआ, नेका गे ई झंडन पूजा नन्ना ते इदिन नन्ना चिके, नेका गे पंडरू झंडा नन्ना ते पंडरू झंडा नन्ना चिके, लेकिन हरा झंडा नन्नर, लेकिन बिना झंडा भी नन्नर, लेकिन चर्च काल करनर, ने हिंदू मंदिर काल करनर, ने ईसाई होना करनर, और लेकिन इन्द्रिम बिना नन्नर, परेशान मन्ना मल्ला। नमा गे अख़नर कि मैं मनुष्य हूँ, मेरा जन्म क्यों हुआ है? हमारा जन्म भगवान को प्राप्त करने के लिए मिला है, सत्य को प्राप्त करने के लिए मिला है। हमको सत्य का ज्ञान हो, सत्य का बोध हो, ऐसा हमें आशीर्वाद प्रदान हो। एन्ने नमा गे आशीर्वाद ननर। बहुत अच्छा बाबा सुंदर स्वामी जी रस रस के है संदेश एकासे रई और एकासे तेंगा बेद्दन। हर बिफे की उल्ला, हर बिफे उल्ला इसन बरके, है ना? बिफे उल्ला नम्है पुरखर कमचका चार खल्ले मा उइना चाही, कुड्डी हार कुड्डी मा नन्ना चाही, लेकिन नाम इन्ना नन्ना यह गड़बड़ करते का तब नमा गे बिफे उल्ला सारना अड्डा नू बरना रई। नेखा अड्डा नू बरना रई? जोर से बआ। नेखा अड्डा नू बरना रई? सारना अड्डा नू। ईद 21 ठो शक्ति झंडा रई। आद जे रई 21 ठो रई, आद धर्मेस के रूप नू बरई, मतलब सबसे ऊपर धर्मेस, आदि के बाद नम्है शक्ति खुटा, नम्है चाला, नम्है सिरसिता ककड़ोलता, नम्है धर्म कंडो, नम्है डबनी चुआ, और नम्है जितना भी शक्ति अड्डा रई, अबड़ा गे भी ई शक्ति भी, ई शक्ति झंडा हिको। अदिक बाद भितरे रई सात ठो शक्ति झंडा रई, आ शक्ति झंडा रई करम मूली गही। अरे हल्ला मत कर तुम लोग, ए, तुम डिस्टर्ब मत करो। ई बढ़िया एन्ने कत्थन मल तेंगे, एंगा टाइम मल ख़क्खरो, है ना? लेकिन तेंगा चिआ, ताकि जय चाला आयो, जय चाला आयो। तेन बाद में भितरे जो रई आर करम मन्ने गही शक्ति झंडा हिको। इन्ना नम्है करम मन्ने गही शक्ति झंडा नाम मल गड़दत, मल पूजा नन्दत, से ले नाम होरमर ती धनवान रअदत। रअदत का मलदत? होरमर ती बग्गे नम्है खल्ले रई, उखड़ी रई, पनभरा खल्ले रई, हुरमी चीज रई, अन्ने हूँ नाम गरीब। एन्देर गे रअदत? गरीब रअदत। एन्देर गे रअदत? करम बाबासिन नाम अम्बका चिच्चकत। तो करम नन्ते रआ, फल मल ख़क्खरो, फल गही अधिकारी करम बाबस और धरम बाबस। आसिन नाम चाला आयो बअदत, आसिन नाम धर्मेस बअदत। तो भगवान एक है, भगवान, हम सब भगवान के बच्चे हैं। नाम एन्देर हिकदत? ख़द्द ख़र्रत हिकदत नाम। से ले नमा गे अख़ना रई, इसन बरना रई, और आ वाला जे रई, आ चोखे रई, आद प्राकृतिक गही शक्ति झंडा हिको। एन्देर झंडा हिको? प्राकृतिक गही आशीर्वाद नेना रई। नाम मोधोदत कादत, नाम प्राकृतिक गही पुजारी बअर की उल्टा सीधा झंडा गुट्ठी गड़ा गड़ा पूजा नन्दत, अबड़ा गुट्ठी नमा गे मल्ला गड़ना, नम्है खुद गही सरना झंडन गड़ा, इदिन गड़ा मत पंडरू झंडन गड़ा, नम्है दोनों झंडा हिको, नम्है एन्देर हिको? दोनों झंडा हिको। नाम बुड़बक रअदत, नाम गोगवा रअदत, नम्है सोचना की शक्ति कमजोर रई, से ले नाम लड़दत। अरे भगवान की कोई इदिन गड़ा, चाहे पंडरू गड़ा, चाहे लाल गड़ा, चाहे मल गड़ा, भगवान को कोई मतलब मल्ला। खाली नाम बुड़बक रअदत, नमा गे मतलब रई। ईद ननोत होले, एन्ने मनो, एन्ने, अरे कुछ नहीं होता है, जन्म लिया है, मरना है, आज ना काल समाप्त हो जाना है। झूठो लड़ना मल्ला नमा गे, नेका गे एकासे पूजा नना लगी, अन्ने पूजा नना लगी, चाला आयो भी पूजा नना, धर्मेस पूजा नना, मुत्ता लिखर काचिया, है ना? अदे बना सब। जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। बहुत ही दव ले, बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना पकरी टोली, कटीमा, कुसमी, छत्तीसगढ़ पद्दा गही धरती नू इन्ना सचमुच धर्मेसिन सारना एड़पा शाखा नंबर 23 गही शुरुआत मना लगी। बहुत ही खुशी लग्गा लगी कि इन्ना सचमुच नम्है धर्म ता आलर जो बिखराव, भटकाव और तरह तरह की उल्टा सीधा तरह नाम चल केरका रहचकत आरिन होरमारिन धर्म गही रस्ता एदा गे धर्मेसिन सारना एड़पा गही अगुवाई नू इन्ना सुंदर सा इन्ना शुरुआत मना लगी रई। तो एन बआ बेद्दन कि इसन सबसे पहले एन सतमरदस चितरंजन उराँव जो मुड़मा राँची ती एन बरचका रअदन और नीन तेंगा बाबा निंग्है परिचय तेंगा। एंग्है नामे बलराम राम, एन गिदहा ता हिकदन, एन पकरी टोला इसन झंडा गाड़ी मनाली, अदिगे एन बरचका रअदन। तो ई धर्म आयो गो तेंगो थोड़ा थोड़ा अपना परिचय। इसन बरचका होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हेको सबिता उराँव और एन बरचकी रई एन मुड़मा मिसाल धर्मेसिन सारना एड़पन्ती मेन धर्म आयो। जय धर्म। जितना भी बरचका रअदर होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंग्है नामे हिके पिंकी उराँव, और एंग्है पद्दा हिके हप्पामुनी, घाघरा गुमला, धर्म आयो, शाखा नंबर 1 गही धर्म आयो। जय धर्मे। होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके मंजू उराँव, एंग्है पद्दा हिके बेठट, लोहरदगा, और धर्मेसिन सारना एड़पा धर्म आयो, शाखा नंबर तीसरा। जय धर्म। होरमारिन जय धर्म, इसन बरचका आलर होरमारिन। एंग्है नामे हिके बुधिया उराँव और पद्दा हिके गोंड़ी, कैरो, लोहरदगा और शाखा नंबर 17 धर्म बाबा। जय धर्म। होरमारिन जय धर्मे। एम्है नामे हिके मनी उराँव, बरगांव राँव टोला, थाना सिरसे, जिला गुमला, झारखंड, शाखा नंबर 19, धर्म बाबा हिकदन। जय धर्म। जय धर्म। और एका धर्म आयो, धर्म बाबा गर नारिन बाचन आगे बाबा बोन, शर्मिला उराँव, जयमाला, शर्मिला मला जयमाला उराँव, आदि तेंगा मइया निंगा गे एकासे इन्ना धर्मेस चाला आयो गे आशीर्वाद चिच्चा। इसन पकरी टोली पद्दा नू बरचका होरमे अयंग बंग बगारो, एंग्है नामे जयमिला भगत हके और एंग्है पद्दा हके पकरी टोली और तहसील कुसमी, जिला बलरामपुर। एंगा गे बहुत खुश लग्गाली कि एंग्है चितरंजन बाबस एंगा गे सारना एड़पा चिच्चस। इत्तु कि एंगा गे चाहे इसन जे भी मनवा खतर बरओर, होरमर गे सुख और शांति ख़क्खरआ लक्की रई। तो एंगा गे बहुत दुख रहचा, लेकिन बाबस बाचस एंगन, हे बेटी, कले नीन सारना एड़पा कमअय, एन निंगा गे सारना एड़पा चिओन, इत्तु कि होरमर गे सुख समृद्धि ख़क्खरो बाचस। तो एन एड़पा कमचन और इन्ना एंग्है धर्म अगुवा चितरंजन बाबा, सविता धर्म आयो, पिंकी धर्म आयो, मंजू धर्म आयो, और भी धर्म आयो बग्गे ही नामे मुद्रकी किरकी रई और ईरच बेन। जय धर्मे। जय धर्मे। तो सचमुच इसन धर्मेस सारना एड़पा बना लगी, ई अड्डा नू बरचका के बाद नू, पूजा नंजका के बाद नू एकासे सुख शांति ख़क्खरी, इसन बरचका के बाद नू ही अनुभव नना ओंगोर। खेल खन बंद बंद। सचमुच बहुत ही सुंदर तरीका से इन्ना एंग्है एड़पा नू हर महीना 21 तारीख के करीब करीब 500 से 600 आलर बरनर और बहुत ही सुखद और शांति के अनुभव नना लगनर। आ चीजन इन्ना एम इसन सारना एड़पा पूरा भव्य तरीका से और इसन गा अड्डन एरर की बहुत ही लाजवाब और बहुत ही खुशी लग्गा लगी। इसन गा सारना एड़पा बन्ना लेखा एकदम 100% सही अड्डा रई। इसन सखुआ मन्ने एकदम गोट्टे तरा निंदकी किरकी रई। और सखुआ मन्ने ही जो शक्ति अड्डा रई, आ शक्ति अड्डा गही जो सखुआ मन्ने रई, अइय्यन ती एकासे शक्ति अम्मे ख़क्खरा अदिन हूँ इसन एम बिद्दकम अदिन हूँ एरना गही चिहुट ननोम और अक्कुन सारना एड़पा परिक्रमा भजन नन्ते हुए कालगदम। जय करम बाबा। जय करम बाबा। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। एम होरमा निंग्है खेटमोली नू तरा लगदम परिक्रमा भजन नन्ते नन्ते होरमर गही एड़पा नू, परिवार नू सुख शांति, प्रेम चिके, होरमर गही जिया नू, कया नू, दव से रआ गे आशीर्वाद चिके। जय चाला, जय प्राकृतिक, जय सत प्राकृतिक, जय धर्मेस, जय आदिशक्ति। एम्है होरमर गही अर्जी बिनती, प्रार्थना मेनर की एमा गे सुख शांति, प्रेम भाव से रआ गे प्राकृतिक स्वभाव चिके। जय करम बाबा। बरा लगदम बरा। कोरकी के सरना एड़पा नाम कोरआ लगदत, इन्ना सरना एड़पा के शाखा नंबर 3, सचमुच धर्मेस एकासे नमा गे आशीर्वाद चिओस और सुख शांति चिओस, अदिगे नमा गे अनुभव नना अक्कुन, अक्कुन सरना एड़पा के करम मन्ने की जो उपवास रई, आ शक्ति और सरना के चिके 12 बजे ले पहले, वैसे 12 बजे एकदम सरना के चिके। निंग्है शक्ति रूप ले करके, बरचका सचमुच सखुआ मन्ने नमी। बाबा संगे बरदम, आयो संगे बरदम, बाबा संगे बरदम, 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 आयो, निंगन सेवा नना गे, बरदम, बरदम, धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंग्है पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम आयो, पूजा नना गे। पूरा खाने वाला हर बार, हर बार इस तरह का सबसे पूरा खाने वाला। बहुत अच्छा। इन्ना चाला आयो नमन एरा खुश मना लगी। सचमुच एंग्है मनवा ख़द्दर, एंग्है जिंदगी ख़द्दर हर बार इन्ना, एंग्है नाम एरा लगी। अक्कुन अड्डा रअदर कट्टा कल्ला, अक्कुन होरमर पूरा तो छामे नना, और लोटन अपन अड्डा नू उइके, या अइसन उइके, अक्कुन नाम प्रार्थना ननोत, शांति मना मया, है ना? प्रार्थना में शांति के कुछ सवारी नहीं होना चाहिए, है ना? मजबूत बन। इन्ना, का बताए तो? पकरी टोली पद्दा की धरती नू एम होरमम धर्मेसिन सरना एड़पा गही शाखा नंबर 23 गही एम झंडा इजता लगदम। होरमर गही जिया काया नू धर्म गही शक्ति, झंडा गही शक्ति चिके। जय शक्ति, जय सत धर्मे, जय सखुआ मन्ने गही शक्ति, एमा गे वीर कमके चिके, ताकतवर कमके, शक्तिशाली कमके चिके। अन्नेम मिंख़ा, आदत मल्ला, आदत कमआ, आयो गर शांत मना। होरमर नेका हूँ सवारी मल मन्ना चाही, आदेश मन्ना पड़रो, नाम आदेश मल मनदत। तो चाला आयो बीबी, तुम आदेश नहीं मानते हो तो कहाँ सुधरेगा? नाम नेका हूँ आदेश मल मनदत, मन्ना रई, अक्कुन दगे होरमर धरतीन गोड़ लगा और अपन अपन अड्डा के, ख़न्नन मिंख़के और पूरा समर्पित भाव से खुद प्रार्थना ननोत। होरमर गे प्रार्थना नम्है चाला आयो मेनो और नम्है होरमर गे दव डहरे एदो। ख़ेक्खन जोड़ा, ख़ेक्खन जोड़ा और एंग्है संगे संगे मिलबार की, मिलबार की प्रार्थना लगी चिहुट ननके, प्रार्थना नू थोड़ा सा अंतर मनी काली, तो अदिन मिलबा लगी ननक ननके। आगे तरा के भोंगा और जो एकासे नन्ता हलदन अदिन सिखरना रई, सिखबआ गे इसन बरचकादन, धर्मेस एंगा गुरु रूप नू इन्ना तिंगालदस से ले बरचकादन, दगे जय चाला आयो। जय चाला। माइक धरा ओन्टा पिंकी आयो। जय करम बाबा। जय करम बाबा। जय धरम। जय धरम। जय करम बाबा। जय करम। हे सत धर्मेस। हे सत धर्मेस। नीनी। नीनी। ख़ेख़ेल। ख़ेख़ेल। बीड़ी। बीड़ी। बीनको। बीनको। चंदो। चंदो। नन्ने मास। नन्ने मास। सन्नी कोहा। सन्नी कोहा। जिया जंतु। जिया जंतु। ने मनवारी। ने मनवारी। सिरजन। सिरजन। ननर की। पोसा परदआ लगदय, हे सत धर्मेस, एम इन्ना पतरी टोली पद्दा गही धरती नू इन्ना धर्मेसी सारना, चाला आयो सारना, एड़पी शक्ति झंडा इज्जा लगदम, हे जितना भी बरओ पूजा ना बिनती ननो होरमर गही रोग दुख तकलीफन तरकोटी ननके। हे करम बाबा, करम मूलिन ती आशीर्वाद चिके और करम मूलिन ती आशीर्वाद चिअर की धन दौलत की बढ़ोतरी, पैसा कौड़ी की उन्नति तरक्की चिके। करम बाबा, एम इन्ना 21 ठो शक्ति झंडा इस्तार की पूरा आदिवासी की जितना भी शक्ति अड्डा रई, उर्मी शक्ति की नाम ननर की शक्ति झंडा इस्सा लगदम। एमा गे, होरमम गे शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। हे अनादि, हे अनादि, हे अनादि, हे अनादि, मुंजुरना, मुंजुरना, मलका, मलका, धर्मेसी, धर्मेसी, सरना एड़पा ती, सरना एड़पा ती, एमा गे होरमम गे, एमा गे होरमम गे, शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। प्रेम भाव से रो मन्ने, प्रेम भाव से रो मन्ने, सखुआ मन्ने ती, सखुआ मन्ने ती, प्राकृतिक ही स्वभाव, प्राकृतिक ही स्वभाव, चिके चाला आयो एमा। चिके चाला आयो एमा। हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, इन्ना इसन जितना भी बरचका रअनर, होरमर गे रोग दुख अंतर कोटि ननके और होरमर गे एड़पा नू परिवार नू एड़पा नू परिवार नू सुख, शांति, शांति, प्रेम, प्रेम, अच्छाई, अच्छाई, सच्चाई, सच्चाई, ईमानदारी, ईमानदारी, स्वयं के धर्म नू, स्वयं के धर्म नू, स्वयं के धर्म नू ठहराव चिके, ठहराव चिके, ठहराव चिके। मैं महान व्यक्ति, मैं आदिवासी, मैं आदिवासी सरना पुजारी, प्राकृतिक का पुजारी, प्राकृतिक का शक्ति हमें प्रदान करना और सभी को हंसते खेलते, सभी को हंसते खेलते, हंसते खेलते, हंसते खेलते, सुख शांति से, सुख शांति से, धर्म की राह दिखा पाए, ऐसे हमें धर्म का राह दिखा पाए, शक्ति प्रदान करना, शक्ति प्रदान करना, माँ सरना, माँ सरना, माँ सरना, माँ सरना, माँ सरना, माँ सरना। जय चाला। जय चाला। धरतीन गोड़ लगो होरमर। लगा कोन। पूजा मना लगी एक एक पूजा सचमुच नम्है चाला आयो खुश, बहुत खुश, धर्मेस बहुत खुश, नम्है जिया काया सुख, शांति। सवारी वाला कंट्रोल, सवारी वाला कंट्रोल करके है ना, ऐसे पूजा माला शुरू। और मत संगे। बहुत, बहुत, बहुत शक्ति। इन्ना प्राकृतिक पुजारी, प्राकृतिक ही नाम लेखा की, करम बाबा की नाम लेखा की, सरना आयो की नाम लेखा की, शक्ति, धर्मेसी और धरती आयो की नाम लेखा की नाम। दिव्य शक्ति के संचार, बल्कि इनसे प्रेम से रहता, हंस से प्रेम, प्रेम की चाला आयो। झाल चिआ लगदम। हे करम बाबा, करम मुनि। जगह पाटन। नीम एमसरा, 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 आजु एमसरा, एमसरा, हाँ। आयो गने एमसर के, आयो गने, आयो गने एमसर के, है ना? जग जय चाला आयो। हाँ, एन शांति ने, है ना? जग अक्कुन ख़ेख़ेल पूजा ननोत, होरमत मिलदर की, है ना? तो ई अड्डा नू ई बग्गे बग्गे आलर गे आशीर्वाद मनो तो सुख मन ख़क्खरो, ख़क्खरो का मन ख़क्खरो, ख़क्खरो का मन ख़क्खरो, ख़क्खरो। और अगले साल ती नमा गे इसन बहुत कोहा विशाल भव्य आयोजन नन्ना रई। नमा गे अगले साल की अक्कुन तिम इन्ना तिम तैयारी नन्ना रई। बस नीम सदस्य की पत्ती ओन्टे ओन्टे रुपया जमा ननर की इसन कम से कम लाखों आलर गे नम्है श्रद्धा और विश्वास इसन जगो, जगो, जगो कालो, जगो कालो। और नम्है आलर ता भटकारना होरमा आलर नम्है धर्म और नम्है समाजन अख़ोर। ताकि जय चाला आयो। ए होरमा धर्मेस ही सरना एड़पा गही शक्ति झंडा स्थापन ती मुन्दभारे ख़ेख़ेल पूजा करदम। हे सत धर्मे, एम्है होरमर गही संगे संगे ख़ेख़ेल पूजन पत्ता के आओ, एमा गे होरमम गे धर्मेस ही सरना एड़पन ती आशीर्वाद चिके। जय सत धर्मे। थोड़ा थोड़ा चिआ, ओंगोन बचिया, जय चाला आयो, एम अक्कुन चाल चिअर की ख़ेख़ेल पूजन लगदम, इन्ना एम चाला आयो गही शक्ति, सखुआ मन्ने नू, बीर अम्मे, शक्ति अम्मे, एरर की रिझ मंजकम, खुश मंजकम, आ शक्ति दिम इसन चिके। जय चाला आयो। हे करम बाबा, करम मूली गे आशीर्वाद चिके और एमा गे करम मूलिन ती आशीर्वाद चिअर की इन्द्रिम भी काम धंधा नन्नो, हुरमिन तरक्की उन्नति बढ़ोतरी चिके। जय करम बाबा। हे शक्ति खुटा मुड़मा, शक्ति खुटा मुड़मा गे शक्ति चिके और स्वाय की व्यवस्थान, संस्कृतियन ठीक नना गे एमा गे शक्ति चिके और चाला आयो गही शक्ति, निंग्है शक्ति दौलत से चिके शक्ति खुटा मुड़मन ती। जय शक्ति खुटा मुड़मा। हे चाला आयो, धर्मेस ही सरना एड़पा गही अगुवाई नू एम ख़ेख़ेल पूजन लगदम, धर्मेसिन सारओम, चाला आयोन अख़ओम, और स्वाय गही धर्मन अख़ओम और ओन्टा हूँ कुँड़ुख़ आलम में विचलित मल मनो मन्ने एमा गे धर्मेस ही सरना एड़पन ती आशीर्वाद चिके। जय धर्मेस ही सरना एड़पा। जय धर्मेस ही सरना एड़पा। हे चाला आयो, हे सिरसिता ककड़ो लाता, सिरजन बिरजन अड्डा गही नाम ननर की ख़ेख़ेल पूजन लगदम। सिरजन बिरजन अड्डन ती एमा गे आशीर्वाद चिके। इन्ना गूटी एम, इन्ना गूटी एम, इन्ना गूटी एम स्वाय गही धर्म ती पिछड़कम और भटकरकम, विचलित मंजकम, अक्कु एमा गे स्वाय गही धर्म नू आस्था चिके, विश्वास चिके और स्वाय गही धर्म में पूजा पाठ प्रार्थना नन्नू एमा गे शांति चिके और अख़ना बलना इन्द्रिम भी गलती मंजा अक्कुन एमा क्षमा ननके और स्वाय गही धर्म नू मजबूत मना गे तन से, मन से, विचार से, भाव से एमा गे सिरसिता ककड़ो लाता ती आशीर्वाद चिके। जय सिरसिता ककड़ो लाता। हे धर्म कंडो, धर्म कंडो गही नाम ननर की अक्कुन ख़ेख़ेल पूजन लगदम, धर्म गही जीत ननके, धर्म गही जीत ननके, चाला गही जीत ननके, प्राकृतिक पूजा गही जीत ननके, और शैतान दुश्मन गही हार ननके। हिसंगा, पोटंगा, जलन, तंतर, मंतर, जादू, टोना, होरमी शैतानी शक्ति गही हार ननके और धर्म गही जीत ननके। जय चाला आयो, जय धर्म कंडो। हे गंगला खाड़ी, गंगला खाड़ी गही नाम ननर की एम ख़ेख़ेल पूजन लगदम, गंगला खाड़ी गही आशीर्वाद चिके, और एकतानुम कालोम बरोम, होरमी अड्डा नू एमा गे धर्म गही शक्ति चिके, एमा रक्षा ननके, एक ननके। जय डबनी चुआ, जय गंगला खाड़ी, हे डबनी चुआ, एमा गे डबनी चुअन ती आशीर्वाद चिके, डबनी चुआ गही नाम ननर की एम ख़ेख़ेल पूजन लगदम, ई अड्डन शक्तिशाली कमके और एम इसन बरोम, कतना भी रोग रओ, दुख रओ, तकलीफ रओ, होरमी तरकुटी नना गे एमा गे आशीर्वाद चिके। जय डबनी चुआ। हे धर्म कुड़िया, लूर कुड़िया गही नाम ननर की आशीर्वाद नेआलदम, एमा गे होरमर गे लूर चिके, ज्ञान चिके, नीम बाकी मल बआलदर, एंगन अम्बा एरा खाली बाकी, है ना? हे चाला आयो, एमा गे होरमम गे लूर चिके, ज्ञान चिके, बुद्धि चिके। मैं मनुष्य हूँ, मैं मनुष्य हूँ, मेरा जन्म क्यों हुआ? इदिन क्वेश्चन ननके। इन्ना क्वेश्चन ननके कि मेरा जन्म क्यों हुआ? एंग्है एन्देरगे दुनिया नू जन्म मंजा, केवल ओना मोखा ख़द्द ख़र्रन पोसा गे बस, या अपना स्वयं की धर्म अख़अर की स्वयं की जिंदगी अख़आ गे कि मेरा जन्म क्यों हुआ है, मैं कौन हूँ? इदिन मेनके चाला आयो। अदि बाद नू बाकी कि भगवान क्या है, धर्मेस क्या है, चाला माँ क्या है, एंगन अख़ताके चाला आयो। अदि बाद नू अख़ना ये संसार क्या है, ये संसार क्या है, ये संसार क्या है? अदि की ज्ञान चिके, तीन ठो ज्ञान मुख मुख रई कि मैं कौन हूँ, भगवान कौन है और ये संसार क्या है। इदिन अख़आ गे धर्मेस सरना एड़पा अड्डा इज्जत दरा लगी रई। जय चाला आयो। ए अक्कु धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू धर्म कुड़िया, लूर कुड़िया गही नाम ननर की पूजा नना लगदम। होरमा ख़द्द ख़र्रर गे लूर चिके, ज्ञान चिके। जय धर्म कुड़िया, लूर कुड़िया। हे चाला आयो, ए अक्कु प्रकृति गही, सत प्रकृति गही आशीर्वाद चिके और सत्य की डहरे, सत्य क्या है? अख़ना पड़ो। सत्य एन्दरा हिको, अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय, बंगा आयो, नीनिम बंगा आयो। मतलब, तू ही माँ है, तू ही पिता है, कभी समाप्त नहीं होने वाला सुपर शक्ति सत धर्मेस, आसी गही दिम नामे सत्य हिको, जो कभी मरता नहीं, कभी मल की, अदिन बअदत अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय, मतलब कभी समाप्त नहीं होने वाला अदि गही शक्ति एमा गे चिके। जय प्राकृतिक, हे सत प्राकृतिक, एमा गे प्राकृतिक स्वभाव चिके। प्राकृतिक स्वभाव मतलब इसन जितना बरो छुआछूत नहीं, भेदभाव नहीं, ओन्ना नू मोख़ना नू परेशान नहीं, सरना पूजा नन्नू आलर ने एरदन बहुत ज्यादा छुआछूत नहीं। प्राकृतिक स्वभाव कैसा है? किसी का भेद नहीं, किसी का आलोचना नहीं, किसी का निंदा नहीं, सबके लिए सम होके हवा दे रहा है, सबको छाया देता है। तो अन्नेम नम्है पुजारी गो नमा गे मन्ना पड़ो, नमा गे मन्ना पड़ो। नाम गे इन्ना पूजा नना लगदत होले हूँ, आद मल ननी बअर की नाम छुआछूत नू परेशान रअदत नहीं। ये सरना माँ नहीं बताती है, सरना माँ गही रियल शक्ति रई, आद अक्कु नमा गे ईरकदस दिकली, और आद भी कभी छुआछूत नहीं करना। अम्म ईरकर नेने, अम्म ईरकर, अम्म ईरकर नेने, होरमर ईरकर मला, तो अम्म गही स्वभाव एकासे रई, होरमारिन अम्म प्यास बुझबी। नेका नेका अड्डो हो, एड़ा हो, मनखा हो, आला हो, होरमा जातियारिन अन्नेम नम्है हूँ स्वभाव मनो, अउलम नाम परदो, इन्ना आपस आपस लड़दत, आपस आपस नाम ठोटका ठोटकी मनदत, समाप्त नना गे धर्मेस सरना एड़पा गही इज्जत दरा लगी। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। हे डंडा कटना, बाकी है ना, हे डंडा कटना, एम डंडा कटना गही नाम नना गही, पूजन नना लगदम, डंडा कटना गही आशीर्वाद चिके, पुरखर गही तिंगका डंडा कटना शक्ति आशीर्वाद चिके और मलदव, शैतानी, हिसंगा, पोटुंगा, जलन, तंतर, मंतर से लेकर जेतना डायन बिसाही ओझा मते हुरमी शैतानी शक्ति तरकोटी ननके और एमा गे डंडा कटना दे शांति, सुख शांति चिके। डंडा कटना की शक्ति। जय डंडा कटना। जय चाला आयो। ए अम्म चिअर की सिंदरी चिआ लगदम, एम्है सिंदरी चिन्हन पत्तर की और होरमर की जिया काया सुख और शांति और प्रेम चिके। ये झंडा एन्दरा लगी। जब हमारे समाज का दुख होगा, तकलीफ होगा, फिर लड़ा के तैयार बनना चाहिए। सबसे पहले नाम शांति प्रिय सफेद झंडा। शांति प्रिय आनंदमय जीवन व्यतीत करते हैं। हमारा कितना सुंदर, लेकिन नम्है शांति प्रिय रहना की वजह से आलर नमन मुक्कर बच्चियर, ख़ल्लन बच्चियर, नमन ऐसा ऐसा ठीक नंजर से ले, ई सरना झंडा के रूप में चाला आयो ना, ई झारखंड क्षेत्र नू गा एतना ज्यादा विस्तार चिआ लगी रई, एकदम ने ताकरा लगी रई, शायद निम्है सम्मान लगी रई, से ले ये झंडा स्वयं की झंडा, चाला आयो की झंडा, ई झंडा नाम बढ़िया सेवा पूजन उतरा हो। ये क्या सिखाता है, क्या ज्ञान देता है? ये शांति और क्रांति जरूरी, जीवन में सुख और दुख जीना और मरना दोनों सत रई। से लेखा बअलगी, स्वयं का धर्म का कोई आलोचना करता, निंदा करता है, जुल्म करता है, उस समय सब आदिवासी सरना परिवार के लोग सरना में जमा हो, सरना नू इकट्ठा मना और होरमर गुचा एकासे मना चिओर, लेकिन नम्है क्रांति की विचार दिम मल्ला, नाम एलता डरपोकदत, आपस आपस नू लड़दत, आपस आपस नू लड़दत, लेकिन दूसरा इन्ना नन्ना धर्म तरा केरर, आरिन गा नाम पोलदत, दूसरा दूसरा कोड़हा काला काला के यार, नमन एसा लग रहा आरिन पोलदत, लेकिन नाम ही नाम पूजा पूजा नू और झंडा झंडा नू लड़चका कुदत नहीं। बस अब हम समझदार बनेंगे, समझ विकसित करेंगे और समय रहते हुए हम सभी को गले लगाएंगे, चाहे कोई भी हो। अन्ने मा गे आशीर्वाद चिके। जय चाला आयो। एम सिंदरी चिआ लगदम, एम्है सिंदरी चिअनन पत्तर चिआ आशीर्वाद चिके। सिंदरी चिअर की एम पूँप चिआ लगदम, एम्है पूँप चिअनन पत्तर चिअर हँसी खुशी प्रेम चिके, प्रेम चिके। एम पूँप चिअर की अक्कुन तीखिल चिआ लगदम, एमा गे होरमा गे करम मन्ने ती आशीर्वाद नेके। हे करम बाबा, नीन जब भी पूजा नू करम मन्ने गे जरूर होके बाके, हे करम बाबा, एंग्है काम धंधा नू तरक्की चिके। एंग्है ख़द्द ख़र्रर गे तरक्की चिके, धन दौलत एम थोड़ा भी ननोम ते एमा गे वृद्धि चिके, एकासे ओन्टा ख़ेस्सन नाम चाँख़दत होले ढेर बग्गे मनी, से लेखा चेरो होले ओन्टा आयो बालकी, एम करम मूली गही नामे, इकला धर्म गुरु चितरंजन धर्म बाबस तिंगियस, अउला ती जब करम मन्ने गही नामे नना हेलरकन, और बिहनी छिटा हेलरकन, अउला ती एन इकला मल अम्बकराचकन, एकसन एंगा गे पाँच उड्डू मनालिया असन 15 उड्डू मंजा, एकसन 15 उड्डू मन्ना रहचा, असन 25 उड्डू मंजा, एन्ने बअर की करम बाबस आशीर्वाद चिच्चस। सबसे कोहा शक्तिशाली नमा नू कम करत, नमा गे ख़ल्ल कुर्दी और नामे मिन्ना गरीब, गरीब रअदत अदिन और छोड़ना रई। जय करम बाबा। एम अक्कुन तीखिल चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। एम्है तीखिल चिअनन पत्तर की और करम मन्ने ती आशीर्वाद चिके। जय करम बाबा। खटोदार की जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। अक्कु शक्ति झंडा नोड़ा दिन आयोगर, उपास आयोगर। लगे, जय सरना आयो, एम होरमर निंग्है ख़द्द ख़र्रा चाल चिआ लगदम। एन्देर बअना रई, चाला आयो नाम एन्देर पड़रा, एकासे पड़रा, चाल चिच्चा नमन डहरे तालिया, चाला तरा बआ ख़ने गे नाम उल्टा तरा कादत। एकासे खुश मनो। नम्है चाला आयो चाल चिच्चा, भगवान एक है। भगवान एन्देर रई, एक है। उसी सुपर पावर को हम लोग माँ भी कहते हैं, उसी सुपर पावर को बाबा भी कहते हैं। नीनिम धर्मे रअदय बंगा आयो, बंगा मतलब पिता और आयो मतलब माँ। एन्देर मतलब अड्डो भी, भाई कौन भाई? गाय भी कौन भी? एन्देर भी माँ, और नेकन भी चाला आयो भी। मेंजकादर, नेन मेंजकादर, नेन मेंजकादर, होरमर मेंजकादर मला। तो आद का माँ बआ के आद बुद्धि ची अइय्या अमृत रई, अदिक शरीर नू चाला आयो पूरा शक्ति रई, अमृत बरई, से ले अदिक गुबारी नू, अदिक पेशाब नू, अदिक शरीर हर मी चीज नू अदिक शक्ति रई। एन्देर भी आद माँ, एन्देर भी आद नेकन भी चाला आयो नू, और नाम मामन पता चलना है, हुरमी री से पूरा पर दगी पुरचा केरा, केरा। अक्कु दगी किरतो दिन, दगी जय चाला आयो, एम होरमर, निंग्है शक्ति झंडान इजता लगदम, एमा गे होरमर गे आशीर्वाद चिके। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। अक्कुन 3 मिनट की भजन मनो, अदिक बाद नू फिर पूजा मनो, अदिक बाद नम्है कार्यक्रम शुरू मनो कालो। तो अक्कुन एन भजन पाड़ता लगदम, जय चाला आयो, म्यूजिशियन ओक्का कला होरमर। और जेतना तीखिल हुरमी तीखिलन ई गड्डी नू सजा किया, हुरमी तीखिलन। और 21 ठो गोला कमआ दे, 21 ठो गोला कमआ। और तेंगा लक्कर के भीतरे चाला आयो की शक्ति और करम बाबा की शक्ति जरूर दर्शन ननके और आशीर्वाद होके, हे चाला आयो, हे करम बाबा, एंगा गे धन दौलत बढ़त ननके। जय चाला आयो। हे धरती आयो, हे चाला आयो, आयो, ए माँ। अक्कुन नाम होरमर जिया काया ख़न्न मिंकर की धर्मेस सरना एड़पा की भजन पाड़ के म्यूजिशियन भी बहुत मधुर धुन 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 के साथ नू म्यूजिक ओत्थर के, है ना। चल जय सरना। ए भैया, का तूने बैठा रे तूने? इतने मौका है, ये बच्चा को बैठाओ, गेट में बैठा, सब होरमा का। तब मला हो कि चितरंजन उराँव किस तरह से धर्म का काम नना लगदस। एंग्है मात्र एन फौज नू रहचकन, एन 24 साल सेना नू सर्विस नंजकन और धर्म के नलख नना लगदन, तो नेका नेका बढ़िया लग्गी, होरमर तो बढ़िया लग्गी, है ना? और नेका नेका बढ़िया मा लग्गी, ओन्टा दू ठो रअदर बा, लगे। ताली सरका चार गे हूँ। इन्द्रिम भी काम होरमा गे दव ले मा लग्गी, है ना? इन्द्रिम भी काम, है ना? तो एंग्है काम बहुत आलर गे बढ़िया लग्गी और बढ़िया मान हूँ लग्गी होतन, है ना? नम्है आलर के, और अगर इसन बरचका के बाद में सुख शांति में ख़क्खरी तो एकसानुम काल के कोई बात मल्ला। इन्ना नमा गे सुख शांति में ख़क्खरी साली के नाम अतरा इतरा मना लगदत, लेकिन एंग्है प्रवचन रई, एंग्है कत्था रई, एंग्है आशीर्वाद रई और एंग्है जो प्रवचन रई, अदिन तेंगा चलदन। जय चाला आयो। जय चाला। सबसे पहले धन दौलत प्राप्त नना गे नेखा अस्ते नना रई आशीर्वाद, करम मन्ने ती। नेखा अस्ते नना रई, करम मन्ने ती बाके, एकासे बअना, सिखरा मइय्याँ, एकासे बअना रई, हे करम बाबा, हे करम बाबा, एंगा गे करम मूलिन ती आशीर्वाद चिके और एम इन्द्रिम भी काम धंधा ननोम, एमा गे धन दौलत गही बढ़ोतरी ननके, पैसा कौड़ी गही समझदारी चिके और एमा धनवान कमके, करम मन्ने गही आशीर्वाद इन्ने लेखा नई के रोज। अदी के बाद चाला आयो गही, हे चाला आयो, एन्देर बअना रई, हे चाला आयो, एन भितरे जियन ती शुद्ध मनर की, पवित्र मनर की, चाल चिआ लगदन। कुल मला, भजन बला कुल मला, ख़ोख़ा नू। एन अक्कुन मानी जियन ती निंग्है ना। होरमारिन, इसन सौंसे जिया बरचका होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। एंग्है नामे हिके मनी उराँव, एम्है पद्दा बरगांव राँव टोला और थाना सिसई, जिला गुमला। एम बरगांव पंचायत ता पंचायत समिति हिकदन और एंग्है चितरंजन बाबा गुरु संगे पूरा समाजन, पूरा झारखंड नू पद्दा पद्दा काला काला एम धर्मेसिन सरना एड़पा और जितना भी हन्ने दी अगुवाई ननादम, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। इसन बरचका होरमा पकरी टोली धरती नू, एंग्है नामे हिके बुधिया उराँव और एंग्है लोहरदगा, जिला लोहरदगा और एन 17 नंबर धर्म बाबा शाखा गही। इसन बरचका छोटे कोहा होरमारिन, भाई बहन होरमारिन जय धर्मे। एंग्है नामे हिके सुनीता उराँव और एंग्है पद्दा हिके बरगांव राँव टोला, प्रखंड सिसई, जिला गुमला। और एंग्है धर्मेस सरना एड़पा शाखा 19। होरमारिन जय धर्मे। इसन बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन और इसन जितना भी बरचका दई धर्म अगुवा होरमारिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मेस। तो एंग्है नामे हिके सबिता उराँव और एंग्है पद्दा मुड़मा मांडर और एंग्है मुड़मा नू धर्मेसिन सरना एड़पा गही मेन ब्रांच रई। होरमारिन पुनः से जय धर्मे। जितना भी पकरी टोली धरती नू बरचका एंग्है अयंग बंग, भाई बहिन, धर्म गुरु नम्है चितरंजन बाबस। होरमारिन एंग्है सांसी जिया तरले जय धर्मे। घाघरा गुमला जिला, धर्मे सिंह शाखा नंबर 1 गही धरम आयो, और उन्होंन एंग्है सांसी जिया तरले जय धर्मे। हाँ, तो ई पकरी टोला धरती नू बरचका आयो बाबा होरमारिन सौंसे जियन ती जय धर्मे। एंग्है नामे हिके करमी उराँव और एंग्है पद्दा हिके भड़गांव तेतरा टोली और भरनो थाना जिला गुमला। इन्दुम बरकी एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे और ओंगोन जय धर्मे। होरमारिन जमे जमे जय धर्मे। एंग्है पद्दा हिके सिसई और थाना भी सिसई हिके और गुमला जिला। इन्दम बरकी होरमारिन जमे जमे जय धर्मे। जागरूकता सरकार जिया। तो बना लेकिन तो अक्कुन सरना एड़पा गे ओन्टा भजन मनो। जय चाला आयो, हे सत धर्मे। तो कुर्सी रोका, जिंदर रोका, रोका, आगे रोका। आगे ओकर आगे रोका, बाबा आगे रोका। ये तीन ठे कुर्सी एंगा थोड़ी रई, एन मानो कुदन कुर्सी रोका। दादा जय चाला। अक्कु धर्मेस सरना, सरना, जो गाँव से। जय धर्मे, होरमर संगे चिके। पिंडा बना लगी रई, तब तक नाम सारोत, चाला आयो की शक्ति झंडी गड़ार के सारोत, अदि बाद नू ई सरना एड़पा गे जो भजन मंजका के बाद 3 मिनट की पूजा रओ, 3 मिनट की पूजा के बाद नू जितना भी परिहर बरचका रअनर नमन होरमारिन ई पद्दन ता संगे संगे परिछोर छोर, परिछचका के बाद नू धर्म बिल्ली लगरो, धर्म बिल्ली के बाद नू बाज तोड़ाई मनो, अदि के बाद नू रथ बदउआ नम्है प्रोग्राम मनो, है ना? ओन्टा ओन्टा पद्दन ता मल मनो, लेकिन तीन ठो चार ठो पद्दन ता मिलरर की ननो, ताकि नम्है 7-8 बजे पुतना गुट्ठिन होरमर गे मुंजना रई, नेका नेका गे पहले काना रई, और पहले अनलिखता की चिके, ताकि होरमर गे टाइम से बेड़ा से कत्था और कत्था का कम मनो, इसलिए कम मनो कि नमा गे सिखना रई और सिखबो चाला आयो जब नाम अदी हेद्दे बरओ तब, माले ज्ञान, किताबी ज्ञान के चिउर बहुत रअनर, लेकिन धर्म की ज्ञान चिउ आलर राजनीतिक नू फंसरकर रअनर, है ना? से ले नमा गे चाला आयो सिखबो, चाला आयो ज्ञान चिओ, आदिम वास्तविक ज्ञान एको। जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। होरमर ख़न्ने मिंगके, म्यूजिशियन भी अच्छा से होरमर ख़न्ने मिंग करके ना, एकदम बढ़िया से ओके, है ना? नीम सिखरो, निंगा ख़द्दर सिखरो बाकी। सरना एड़पा, एड़पा, सरना एड़पा बरआ लगदम। सचमुच धर्मेस सरना एड़पा, धर्मेस सारो। धर्मेस सरना एड़पा बरआ लगदम। खुशी खुशी। धर्म संग में का। धर्म संग में का चाला आयो। आँख बंद करके महसूस करी। चाला आयो सचमुच, एंग्है जिया नू रई, एंग्है काया नू रई, एंग्है भितरे, मन तन विचार नू रई, बाहरी, अल्लाह भितरे रई। आँख बंद कर लो, अंदर में का, नजर पारा, आँख बंद कर लो, आँख बंद कर लो, आँख बंद कर लो। जय चाला आयो। सचमुच पकरी पद्दा की धरती नू एन पहले पाड़ोन, अदी के बाद नू ख़ोख़ा पाड़के ना, नेका नेका आलसी लग्गा लगी ख़ेक्खा चोदा, आलसी भोंगो कलो, ख़ेक्खा चोदा, नीम ख़ंदरा लग्गी करके, ताली खरखा चोंगो। और जब खरखा, नाम हँसी खुशी प्रेम से होरमर मिलजुल के, नाम चाला आयो की पूजा ननोत, धर्मेस सरना एड़पा की। जय सरना एड़पा। एन पहले पाड़ोन, तसे नीम ख़ोख़ा पाड़के, है ना, 3 मिनट की मात्र पूजा रई। जय चाला आयो। जय चाला आयो एमा। बहुत अच्छा, मजे के साथ नू। शांति चिके धरमे। पाँच लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बअदम। नेआ बरदम आयो। शांति चिके चाला आयो एमा। हे चाला आयो एम होरमा निंग्है शक्ति झंडन इतार की पूजा नना लगदम। एम्है होरमर की संगे संगे पूजन पत्तर के आशीर्वाद चिके चाला आयो एमा। सात टिपा सिंदूर ले निंग्है दे बरदम। रक्षा सुरक्षा नना गे आशीर्वाद, आशीर्वाद नेआ बरदम करम बाबा। करम बाबा, एम्है सिंदूर चिन्ह पत्तर के और एमा शक्तिशाली कमके। सात काली पूँप ले निंग्है दे बरदम। हँसी खुशी प्रेम, हँसी खुशी प्रेम नेआ बरदम। इन्ना ई बेड़ा नू जितना भी बरचका रअनर, होरमर गे जिया काया नू, एड़पा परिवार नू हँसी खुशी चिके चाला आयो एमा। सात मोटा टिकुली ले निंग्है दे बरदम। हे करम बाबा, एम होरमा और जे बिनती नना लगदम, एम्है होरमर गे, एम्है होरमर गे, और जे बिनती मेनर गे, करम मूलेन ती, चखुआ मन्नेन ती, धन दौलत से अमीर, पैसा कौड़ी से अमीर, ओन्ना मोख़ना नू सुधार, अतना पुंदुरना नू सुधार, व्यवहार नू सुंदरता, कत्था नू मधुरता, व्यवहार नू प्रेम चिके चाला आयो एमा। चिके करम बाबा। सात मोटा टिकुली ले निंग्है दे बरदम। दौलत की बढ़ोतरी, उन्नति, तरक्की नेआ बरदम करम बाबा। जय करम बाबा। जय सत प्राकृतिक। अक्कुन नाम प्राकृतिक स्वभाव नेओत। जय प्राकृतिक। नाम प्राकृतिक पुजारी हिकदत मला। नाम प्राकृतिक पुजारी हिकदत मला नाम। दगे बाकी जय प्राकृतिक। एम होरमाम प्राकृतिक की तीन प्रकार की फल चिअर की प्राकृतिक की स्वभाव नेआ लगदम। एम्है होरमर की जिया नू निंग्है प्राकृतिक स्वभाव चिके, गुण निंदके चिके, और एम नेखय हूँ निंदा आलोचना मा ननोम, नेखय धरमन एम निंदा शिकायत मा ननोम, नेकन हूँ मान पड़गोम, नेखय ओन्ना मोख़न छी थू मा ननोम, नेकन हूँ मान हिड़ोम काड़ोम, नेकन हूँ डाइन बिसाही मान बओम। एमा गे, होरमम गे, प्राकृतिक स्वभाव चिके चाला आयो एमा। जय सत प्राकृतिक चाला आयो। बाजा को थोड़ा बंद कर दीजिए, जो नहीं आ रहा है बाजा को। और म्यूजिक को थोड़ा सा बंद कर दीजिए। होरमर ख़न्न नू मिंकर की बढ़िया से नम्है आशीर्वाद ननोत। और जय मिला कहाँ रे? जय मिला? जय मिला कहाँ हेरा जावला? लेला फिर नन्तोन कुछ, ननो कुछ। कहाँ रे? धर्म आयो कहाँ रे? जय मिला बरआय। और कमलेश उराँव, आस बरओस कालोस। और नेका गे निमा गे लग्गा लगी कि ना अगुवाई संगे संगे नना मुदन बरा बाबा नीन बरा। नीम पूजा नंजका बाबा गर बरा, आगे नीन बरा, नीन बरा, आगे बरा। एन एकासे सिखबआ लगदन अन्नेम निमा गे नन्ना रई सिरा सीता भी, है ना? बरा, आगे बरा आशीर्वाद। जय सिरा सीता। एन्ने, एन्ने लाइन लगी। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। चपड़ चुपड़ अमके मना होरमर, सब बेटा, सब बच्चा लोग भी खड़ा हो जाओ, ताकि लग्गना चाहिए सच्चे नम्है कुँड़ुख़ आलर धरम गही रस्ता नू एका लेकर रअनर, ख़त्तर हूँ सिखरा आलर और कोहार हूँ सिखरा लेकर अन्ने महसूस लग्गो। और मला होले नम्है धरम करम नन्ना बेकार आदमी को नाम उमन सिखरोत नाम खाली अरखी ओनोत और चखना मोखना सिखबोत तो अत्तु काम मल चलरो। से ले नमा गे होरमर जक्को धरम गही डहरे नू एका गे, एकता गे नमा गे होरमर ख़द्दर हूँ सिखबअना रई। ए बच्चा सब, सीधा खड़ा, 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 खड़ा। खड़ा हो जाओ। जय श्री सीता। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। आओ जोर से बात है ना। शांति चिके चाला आयो। शांति चिके धरमे। ओन लोटा अम्म लेले निंग्है अर्जी नन्दम। ओन लोटा अम्म लेले निंग्है अर्जी नन्दम। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। शांति। शांति। सरना एड़पन्ती। सरना एड़पन्ती। शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। करम मूलेन्ती। करम मूलेन्ती। धन दौलत गही। धन दौलत गही। बढ़ोतरी। बढ़ोतरी। ननके करम बाबा। ननके करम बाबा। सिरा सीता ककड़ो लाता गही हुरमी शक्तिन्ती। सिरा सीता ककड़ो लाता गही हुरमी शक्तिन्ती। एमा गे। एमा गे। पुरखर गही तिंका। पुरखर गही तिंका। पड़हा व्यवस्था। पड़हा व्यवस्था। डंडा कटना। डंडा कटना। और धरम गही डहरे एरचा। धरम गही डहरे एरचा। अन्ने होरमा में। अन्ने होरमा में। पाती पाती। पाती पाती। कालो मन्ने एमा गे। कालो मन्ने एमा गे। आशीर्वाद चिके चाला आयो एमा। होआ मन्नन ती। होआ मन्नन ती। एमा गे शक्ति। एमा गे शक्ति। धरम गही डहरे नू एका गे। धरम गही डहरे नू एका गे। शक्ति चिके। शक्ति चिके। धरम गही डहरे नू एकोम। धरम गही डहरे नू एकोम। बिल्ली चिके। बिल्ली चिके। बिल्ली एदके। बिल्ली एदके। और। और। प्राकृतिक गही। प्राकृतिक गही। स्वभाव चिके। स्वभाव चिके। जय सत प्राकृतिक। जय सत प्राकृतिक। एक धरते एन गोड़ लगा होरमर और अपन अपन अड्डा नू इजकी कार्यक्रम। जय श्री सीता। श्री सीता नाले नू भाया बहिन रहचा, भाया बहिन रहचा। रघुचा एरा गे कालो तबरा बैरो बेदा गे कालो। ककोड़ा बिलाता आगंग लगी खाड़ी नू रहचर रो भैरो। आपन मना माय पुरखर रहचा, ना माय पुरखर रहचा। रघुचा हरो एरा गे कालो, तबरा बैरो बेदा गे कालो। आर गुसन भैरो, ओ इमन धरम रहचा, धरम रहचा। आर गुचा हरो एरा गे कालो, तबरा बैरो बेदा गे कालो। आर हरो भैरो, ओ निसायम मलायो ना लागिया, मलायो ना लागिया। अर गुचा हरो एरा गे कालो, बेदा गे कालो। आर हरो भैरो, ओ धरमेस गही नामे ती डंडा काटा लागिया, डंडा काटा लागिया। आर सोझे सोझे धरमेसिन सेवा नना लागिया, आर पूजा नना लागिया। अरे गुचा हरो एरा गे कालो, तबरा बैरो बेदा गे कालो। सिरा सीता नाले नू, ओ भाया बहिन रहचा, रे भाया बहिन रहचा। अरे गुचा हरो एरा गे कालो, तबरा बैरो बेदा गे कालो। अत गुचा हरो एरा गे कालो, तबरा बैरो बेदा गे कालो। जय सिरा सीता। जय सिरा सीता। धरती गोड़ लगा और इजकी अपन अपन अड्डा नू। आगे तो, आगे तो बरो तलो। पिंकी आयो तिरछी ने जैसे एरके का सुनाना लगे दिन। तो कुन थोड़ा सा खन थोड़ा सा कोल्ला चिआ, आगे तो बरा, पिंकी आयो, आगे तो बरा। आ चुके तो बरा, इतने एरके, हाँ ना? और दोनों ख़ेक्खन थोड़ा सा कोल्ला चिआ, हल्का सा कोल्ला चिआ, दोनों ख़ेक्खन जोड़ना, ख़ेक्खन मला जोड़ना, हल्का सा कोल्ला चिआ। और अक्कुन नाम सिरा सीता ककड़ो लातन ती नाम आशीर्वाद मोत कि नम्है सबसे पहले जब आदिवासिर गही ई दुनिया नू सृष्टि मंजा, तब से नम्है सबसे पहले नम्है आदिवासी भाई बहिन गही रूप नू ककड़ो लातन ती सृष्टि और सिरजन बिरजन मंजा। अन्ने नम्है शक्तिशाली अड्डा रई, अस्तिक रई नाम अक्कुन आशीर्वाद नेओत और अख़ना बलना इन्द्रिम भी गलती भूल रओ अदिन क्षमा ननोत और बओत कि हे सिरा सीता ककड़ो लाता, एमा गे होरमाम गे आशीर्वाद चिके और इन्ना पकरी टोली पद्दा गही धरती ती आयो बाबा अगुवाई गे होरमर गे अगुवाई नना गे और एकासे एका गे सत्य गही और डहरे एदा लक्कन अन्नेम एदा गे आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा और झुक कुरार की नाम बओत, जय सिरा सीता ककड़ो लाता। जय सिरा सीता ककड़ो लाता। होरमर झुक कुर के, जय सिरा सीता ककड़ो लाता। जय सिरा सीता ककड़ो लाता। और जोर से बाके, जय सिरा सीता ककड़ो लाता। जय सिरा सीता ककड़ो लाता। बस, पुरखर खुश, अक्कु पूरा तरह छमे नना। और ख़न्नन मिंख़ा चिआ, और थोड़ा सा ख़ेक्खन कोल्ला चिआ, और आशीर्वाद नेआ कि हे चाला आयो, एम इन्ना निंग्है कृपा मंजा, निंग्है दवा, निंग्है आशीर्वाद मंजा, कि सचमुच इन्ना इसन अंड़सकम, अंड़सका के बाद नू अक्कुन एम चाला आयो, निंग्है आशीर्वाद नेआ लगदम, एमा गे आशीर्वाद चिके, और इन्ना पकरी पद्दा गही धरती नू दौले से एमन होरमारिन सुख से शांति से रआ गे आशीर्वाद चिके। और ई अड्डा ती पूरा छत्तीसगढ़ नू मनते हुए पूरा विश्व नू धर्म गही जीत नना गे एमा गे शक्ति सावन और सामर्थ्य चिके। चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो। ख़ेक्खन जोड़ा, झुक कुरार की नाम बओत, जय चाला आयो। और जोर से बाके, जय चाला आयो। और जोर से चाल चिन्हा रई, जय चाला आयो। शाबाश। अक्कु नाम उत्तर छमे ननोत। ख़ेक्खन कोल्ला चिआ। और अक्कु नाम करम मोली ती आशीर्वाद नेओत कि हे करम बाबा, एम इन्द्रिम भी काम धंधा ननोम, उर्मिन तरक्की चिके, उन्नति चिके, एम अख़ना बलना एमा से इन्द्रिम भी गलती मंजकी रई क्षमा ननके और करम मोली गही इन्ना उपवास नीन चिच्चके, जितना भी धर्म आयो धर्म बाबा करके होरमर गे करम मोली ती धन दौलत गही बढ़ोतरी ननके और इन्नन ता बेड़ा नू जितना भी पैसा खर्चा मंजा, धर्म गही जीत नना गे, धर्म गही जगबआ गे, अदिन होरमी चीजन 1000 गुना बढ़बआ के चिके और होरमर गही जीवन सुख शांति चिअर की धन दौलत जमीर विचार से अमीर आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा, झुक कुरार की नाम बओत, जय करम बाबा। और जोर से, जय करम बाबा। जय धर्म बाबा। शाबाश। अक्कु नाम पश्चिम छमे ननोत। दोनों ख़ेक्खन कोल्ला चिआ। और ख़न्नन मिंख़ा थोड़ा सा कोल्ला चिआ और आशीर्वाद नेआ कि हे सत धर्मेस, एम इन्ना पकरी टोली गही पद्दा गही धरती नू इन्ना सारना एड़पा गही सुंदर सा आयोजन नू अंड़सका रअदम, बरचका रअदम, एम्है होरमर गही दुख तकलीफन तरकुट ननके। इन्ना दौले दौले सोच विचार ननर की बरचर आर गे होरमर गही जीवन नू उन्नति और तरक्की नना गे आशीर्वाद चिके। और नेखा दिम जिया काया नू, नेखा दिम सोच घोख नू खोट रई, आदिन हूँ ठीक ननके चिके और धर्म गही शक्ति नू रअर की आर भी जिंदगी नू सुखदमय जीवन व्यतीत ननोर अन्ने आशीर्वाद, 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 आशीर्वाद चिके। त ख़ेक्खन जोड़ा और झुक कुरार की नाम बओत, जय धर्मेस सारना एड़पा। जय धर्मेस सारना एड़पा। जय चाला आयो सारना एड़पा। अक्कु लेंगा जूती किर्रते हुए नाम आगे तरा बढ़रोत कालोत, आगे तरा मतलब छमे ननोत। ताकि लेंगा जूती किर्रते हुए बओत, जय चाला, जय सरना, जय सत धर्मेस। अक्कु तीन बार जय जयकारा ननोत, अदी के बाद नू नाम धरती आयोन गोड़ लग्गर की फिर मंडी अमकी ओनर की अपना अपना गाड़ी गुट्ठी नोक्कोत कालोत, चेल कालोत। और नेका गे बेचना रई, तेंगा मेजी सिसर रअनर, एंगा भर माखन नलदोर निमन, है ना? से ले घबराना मल्ला। और अक्कुन सारना एड़पा नू करीब करीब मंडी ओन्ना तो पहले 1 घंटा के सारना, मतलब आधा घंटा में सारतोन, ताकि ईरा होर कि सारना एड़पा है क्या चीज, और सारचका के बाद एकासे जिया नू काया नू धरम गही और चाला आयो गही शक्ति गही संचार मनी, अदिगे तेंगना गही चिहुट ननोन, है ना? ताकि जोर से बोल, जय सत प्राकृतिक चाला आयो। दोनों ख़ेक्खन चोदर की, जय चाला आयो। जय चाला आयो। छत्तीसगढ़। वाह, चाला आयो खुश, नम्है जिया का बदल में अर्जी बिनती मेनो, ओकर बढ़िया से धरती जन गोड़ लग्गा और बिदा होआ गे हे चाला आयो एमा गे आशीर्वाद चिके। धरती गोड़ लग्गा चिआ।